बेटा, थम तो घाल ल्यो लिकड़े, अर मैं उथलूं पतवारा। माँ, तेरे तै नू कही थी ना, हम दोनों जाण लाग री बाड़ा में, के जरूरी था आणा फिर थामने? ए बेटी, थम याणी स्याणी सो। अर एकली नो आए बस, कोई ठवाणिया ना पावे, मैं ले चालूं उठवा के थमने। माँ। अरे पतवारा, हाँ। इब तो सारा ज्ञान हो रहा, बेरा है कित बाड़ा है, कित खेत सै, कित घर सै, कित घेर सै, फिर भी। मेरा एकली का जी कोन लागे, अर ना और मैं तो गेला आऊंगी, मेरी आकर गेला ही जाऊंगी। चल ठीक सै तो। जा। हाँ। कितनी ए कह लेते माँ ने, माँ माने तो आज कोन्या। ए बेबे, डर लागे माँ ने भी, कोनी टेम रह रहा आजकल। ए माँ। ए हाँ। ताई सपेरी आई थी। तो के कह थी? न्योंता दे के गई है माँ। नीता। गीता का ब्याह है ना उसके छोरा का। ए बहुआं ने एकली छोड़ दिया करे, के आड़ा तू? राम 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 बेटी, राम राम। बेबे। आए, तू न्यू बता। हाँ। इन्ने के दिखाण ल्या रही है बेबे? बेबे, ये दशहरा दिखाण ल्या रही है, छोड़ दे इनका गल्ला। ये सुन, ये मरमुंडे पैंतरा के तो ये दिखाण ल्याई हूँ, क्यों अपने ये से था पैसे। ये थापे दे मोटे मोटे गोसे। अरे, अरे, मैं बेबे, वो बड़े कोनी। कितने एक दिन करेगी? बहुआं ने सारा ज्ञान सै, आप कर लेंगी। घणे है ना, आगे पाछा हांडणा छोड़ दे, कोई ना सिखावे इनने। सिखाण की बात ना सै हेमलता, मन्ने तन्ने बेरा सै ना, कदे मेरी सासू ने मैं छोड़ी ना एकली। अर बेबे वो है बाण सै, तू तो एकली छोड़ण की भी ना थी बेबे। क्यों? तू तो तेरी सासू की गेले ही ठीक थी। किसी बात है बेबे ते? सही कहूँ बेटी। जा बेटी, काम कर ले तम। ना, ना, सुन के जाओ, काम क्यों कर ले? ए, बावली बात हम के दे रहा सै, ओड ओड बहू के बात सुण्या करे। जाओ लाडो, घाल लो लिकड़े, चल। ए बेटी, हाँ ताई। घणा अपणी सासू का लोभ ना करया करो। अपणे धरया तसला अपणे घेर में आगी, घेर तो अपणा घरां चली गई, अपणा आप कर ल्यो। घणा सा लारसा ना करया करो बेबे का, हैं? ये तुम तो पढ़ी लिखी सो, संस्कारी सो, बता आ जा, चली जा, किसे का मुंह लागोगी के, हैं? कोन्या लागे नीता मुंह। क्यों चिंता करे है? ये धोला खोपरा हो गया तेरा चिंता चिंता में। अलबत्ता है ना, तेरी सासू सही कहा करती, या म्हारा इसी बैंडला रही है, या क्या ही दीन की कोन्या। बेबे, क्यां तै ना करा अपणी सासू का लारसा, अर तन्ने बेरा भी के बहू चीज की हो सै, क्यों तेरा तो ब्याह ही कोनी सै, आऊंगी जिब बेरा पाटेगा तन्ने, बहू ये चीज हो सै। या ए तो बात सै। मैं भी न्यू चाहूँ हूँ, मेरे भी बहू आ जा, फिर तन्ने दिखाऊं अक बहुआं ने क्यूकर राख्या करे। ये बहू दुखी करण की हो है, अर वो भी गाम में, हैं? तेरा मेरा किम्मे कोनी बिगड़े। ये बहू बेचारी आजकल की है, इन पर काम कोनी होता, ठीक है? इन्हें घरां छोड़ दिया करे, कद तू आ जाया करे। तो ताई, घर का काम करे तो कौन से दुखी होवे है? ये बेटी तन्ने ना बेरा सै, ठीक है? तेरी सासू तै सीख ले, या भी ना आया करती जवान थी जब, आड़ा इससे की सासू लागी रहा करती। अर मैं एक आधी बेचारी ने कहती ना, अक ले आया करे, न्यू करती, के लिया? तो मेरी माँ भी म्हारे ती भेज के राजी कोनी। मेरा क्यों हाथ दाबा है तू? ये सीखेंगी तो सीखेंगी, मैं ना सीखूंगी, और किधर सीखेंगी? ए, तू रहण दे हेमलता। के रहण दूं? मेरी बहू इसी ना सै, हाँ। ना मैं गल की मेरा क्या करूं? मन्ने बेरा सै तेरी बहू किसी है, ए बेटी, घाल लियो किमे। हाँ, किसी सै अर किसी ना। न्यू दाबे ना दाब्या करते बावली, उगाड़ तो उगड़ेंगी। सुन, ठीक है। इसमें उगाड़ वाली कोसी बात सै बाहण? हाँ, ना तो फिर तू क्या तो लकुन मैं तो मेरी बहू हाथां पर रखूंगी बेबे। ए, मैंने कोई ना तेरी तो सुहाण कोनी हो रही। मेरे क्या की सुहाण ना हो रही है? तो फिर? बता, मेरे भी तेरे गेल गेल हो रही सै। मैं क्या तो गेल गेल होती, मेरी की बहू सै। बता, मेरे लिए कच्चा अच्छी होती तो रख है। हाँ, तेरे बहू की सारा के बेरा। बहू आऊंगी ना। हाँ बेटी। क्यों लड़न लाग रही मेरी ताई गेले? घर ना बुला ले, चाह पानी भी प्या देंगे। वो भी मेरी ताई के पैरां में दिक्कत रहवे है। एक कड़ा चाह प्याओ थी तम, थारी बातां में स्वाद ना आया ताई ना तो। ए बेबे, स्वाद आओ लोड़ा चल जी, हेमलता, किम बात ना बेबे। अर छोड़ दे बहुआं का गैला बावली, किमे ना धरया इन बातां में। या मेरी ताई भी कसूती बाजे जा, मनोरंजन सा कर जा है। ए बेटी, चल ने, फेरे लेके चल, आ जाओ, मेरा तो इसने दिमाग खराब कर दिया। कोई ना माँ, चल, लकड़ी लकड़ी तो ले चलना। के लकड़ी लकड़ी, रस्सी ले आए ना, और ना भी तो नहीं आए थे। आ जाओ। गोसे उथलण आए थे माँ, उथल दिए, घाम लाग जाएगा, सूख ना। जाएंगे। दोनों बालक और घर आली का ठिकाना है कोन्या, कड़े जा रहे, कड़े कोन्या। इतना यो पानी चलिया जाए, तार बेरा कोन कड़े लाग गए, कड़े कोन लाग गए भाई, करड़े काम हो गए भाई। हैं? के हो गया? यो पानी आ यार, तार कड़े लगा होगी ना, लगा दे। इन तारां ना मेरा ला दे, मेरे में फालतू करंट सै। है क्यों डूब्या पड़ा है? जो काम ना बस का हो, मत ना करया कर, बस का हो ना, वो कर काम। अपने छोरा ने ब्याह ले, रोज ताने मिलना है। अब तेरा बहू आ जाएंगी, जब बता देंगे, तेरा बहू आ जाएंगी, कदे आऊंगी वो बहू है, वो बता तो दे मने कम तै कम है। अरे टेम घड़ी आओगा जी, बापे ब्याह जाएंगे। कदे? मैं मर लूंगी जब, कदे आओगी वो टेम घड़ी? मैं कोई पतरा में थोड़ी लिख रहा सूं। अच्छी बात कर, मत बतेरा हांडू लोगां धोरै। हांडता है तो कोन्या, ना वो अनिता के ब्याह गए, हैं? तो अपने भी ब्याह जाएंगे। ना ब्याह जा। मेरा तो आदमी भी काम का कोन्या, छोरे छोरे ना के रहूं हूँ, तू भी किसे खाने में ना है। अर जै या मेरे ती दे दे ना या बागडोर, तेरे ती मैं ब्याह दियो दोनों ने। या बागडोर तेरे ते दे रखी, साईं तार लगा दे, मन्ने नहान का पाणी चाहिए है, इसमें बाल्टी कोन बच रहा, घड़े में जमा ए, ठीक सै खाली पड़े हैं, जा। आग ला दे तेरी डोरियां के, कोन्या करती। क्या तो कोन करा है? इब तो है ना, इस घर में बहू आऊंगी ना, जब काम होगा, इतना हुआ कोन्या। मेरे लेखा चाहे काला पाणी जा, अर किसे तै बात कर, अर किसे तै सलाह मिला। मेरे पे ये रोज रोज के ताने बर्दाश्त नहीं होंगे, मन्ने चाहिए बहू। तू बहू बहू करी सै, बहू मेरे गोद में घल रही सै, नू बता दे, घल रही तो इब्बे काढ दूंगा। मन्ने दसमी आगे जिकर कर रखा सै, नू ल्या भाई इसी सुथरी बहू ल्या के दूंगा, गाम में देखण जोगी। देख किसे आदमी का नाम लिया है, वो दसमी का, हैं? वो अणसुच्चा आदमी, उन्हें क्याहें का लक्षण ना, वो तेरे रिश्ते करवाओगा, बस फिर तो हो लिया ब्याह। अरे कई ए घर बसवा दिए, एक तो मास्टरनी ले आया सा गाम में, कदे सोच सीधी हो। हमने मास्टरनी भी ना चाहिए, हमने सुथरी भी ना चाहिए, मन्ने चाहिए घूंघट काढण वाली बहू, बस। मन्ने कोई जरूरत नहीं क्याहें की भी। मैं भतेरा हांडू सूं, चिंता ना करे, ठीक सै। ये ले पकड़ ले, कड़ रसोई का लगा कर ले, एक बार लगा दे, चले जाएंगे, ले। बहू भी आ जाएंगे, छाव से राख ले। टेम घड़ी आओ सै ना, सब किमी हो जा सै। आगन खींच ले हो जाएगा, आला में काढ ले, जंगला में गए। आ गया। नू कर दो ना, डांगरा ने बांध दो खुट्टा के, सानी तो गेर दी मन्ने। तू के करेगी? हैं? मैं और काम देख लूंगी इतने। अरे और काम तो अपना जमींदार का काम सै, ये बांध के तू खड़ी हो ली है मामानी की ढाले। हैं? फिर आज व्रत था मेरा, के बात होगी, बांध रही तो साड़ी, कोनी सुहाण तेरे तो। व्रत न्यू कह सके, साड़ी बांधे। तो फिर तन्ने अच्छी ना लागदी के? ना, बिल्कुल नहीं। तन्ने तो किमे अच्छा भी कोन लागदा। अच्छा मन्ने कोनी, लोग डोलियां पर के देखे न्यू झणाझण चाले जी दे। तो तेरे में कोन दो दाने, जद देखे डोलियां पर के, ना तो दो म्हारा ओड़ था। अरे मेरा कोन कही सत्यानाशी, बत्ती बासी पे हाथ ठावे, शर्म आवे के तन्ने? तो तन्ने कही थी नी, लाओ था मारे, उरा। मैं तो आ रही हूँ, तू आ जा उरे। एक और तनु। हाथ तो लगा के दिखा, तन्ने बता दूं मैं। एक और मारूंगा, सिर लागो जाके। तेरे तो मैं मारूंगी। ये करण लाग रही है बहू, हैं? इतना शर्म ना आवे बेटी, इतना आदमी सै। अरे। तो बाबू। बाबू इसका। अरे, अरे, तेरे। दे, हाँ? सड़न लाग रहा है, सड़न मुंह। दिन में भी ना डटिया जाता। पी ग्या वो तो ठीक सै बाबू, आंदे मेरे मारण लग गया, तो और क्या करूं? पी ग्या वो बात अच्छी क्यों है बेटी? हैं? बाबू, के मैं यो के मैं बिजनेस करे सै? बाबू, इसने पी के आवे सै। काम भी ना करे, अर घरां भी ना डटे। अरे बाबू, और तो और इल्जाम और लगाण लाग रहे हैं मेरे पे। सुन तो ले इनकी, के के कहवे मेरे ती। अरे बरती लुगाई, अर तू इसने तंग करण लाग रहा है, पूरे दिन तो धंधा फूकण लाग रही है, अर तू पी के या दो घूंट मूत की राह का तमाशे बनावे सै, हैं? शर्म कर ले के मैं बराबर का हो रहा सै, हाथ ठाते भी शर्म आवे सै। बराबर ये तमने शर्म कोनी आवे? देख इसका। के देखे? नहावे धोवे कोनी के आदमी? लत्ते कोनी पहरे के? अक तेरे ढाल छिड़ियोड़े पहर के हांडे सै। बाबू। कै दिन हो गए तन्ने नहाए? नू पूछियो, सवेरे प्रसाद लाण खातर भेज्या था, रुपये दिए थे उनकी, पी के आ गया, प्रसाद भी कोन ल्या के दी मेरे ती। अरे धर्म के काम के पैसे, अर तू ठेक्या में देंदा हांडा उनने। कुलदीप ने दी थी प्रसाद मन्ने। अरे कौन कुलदीप है? पैसे दिए थे, तन्ने ल्या के देनी थी ना। तेरी की जिम्मेवारी बने है कि ना बने? मैं खेत में पूरी उम्र मेरी न्यू छाती चढ़ेगा। अरे बाबू, खेत में चल गया था मैं। हैं? खेत में मन्ने ना दिख्या, मैं खेत में तै आण लाग रहा हूँ। कित कुण में बड़ रहा था? बोल। हैं? दिखा भी कोन तमने। वो लाल सिंह आला होगा तेरी गेल्या, मैं देखूं हूँ, तड़के उठदे आ ले सै। कौन बाबू? लाल सिंह आला राम मेहर? उस बरगा छोरा पूरा गाम में कोनी बाबू। या है तो मैं कहूँ सूं, उस बरगा गाम में कोनी। इसा निकम्मा तो ना हो तो ठीक है। अरे तेरे जैसा निकम्मा। बाबू एक नंबर का आदमी सै। तू मन्ने न्यू बता, आप तो डट जाएगा, तेरे पायां में बेल घाल के खुट्टा के बांधूं तने। क्यों डट रहे हो बाबू? बाबू। आराम से। चुप रह। बेल घाल के भीतर बांधना पड़ेगा। बेरा है के, के काम कर दिया इनने। मर ले भीतर ने। शर्म ना आवे, बाप स्यामी खड़्या सै, बहू आगे बोल रहा है। बाबू नू कोन माने, बेरा आज सवेरे के करा था, लॉकर में तै मेरी चांदी की आली पजेब काढ राखी। अर नू बोला, नई ल्या के दूंगा, ये पुरानी होगी, बेच के आऊं सुनार के। तू के करेगा, नहीं ल्याण नै तो बारी सै कोनी, पीवेगा। कोई ना बेटी, इन्हें लेके जाऊंगा किते दारू छुटवाऊं उड़ै। कर ले तू काम। ठीक सै बापू। लेट कर, डांगरां नै रेकण लाग रे। देख ले, इब ताईं कोनी आई सै। अरे, तो शुक्र सै, मैं लिकड़े ली आई। मेरी तलाकणा नू देखूंगी, ल्याऊंगी के, गोसे ल्याऊंगी अक खाली आऊंगी। आ जाओ आज। ताई भी कसूती है बेबे, बातां में लगाए ले सै। उस ताई कै चली जाओ नै, फेर उरै क्यां तै आगी? के हो गया माँ? के हो गया? मन्नै पूछो या बात है। के लेण गई थी तामी? लकड़ी लेण गई थी माँ। हाँ, तो फेर लकड़ी सै कित? ए माँ, लकड़ी तो बंधी बंधाई भूल आए माँ मैं। हाँ, जिब ताई के चक्करां में आ री हो तो लकड़ी तो बंधी बंधाई भूलोगी। या री देख। ना माँ, भूला तो कोनी, अर ताई बात करती करती नु बोली, "ए बेटी, मैं भी ओड़ै गोबर थापूंगी," ओड़ै लेगी आपके बाड़ा में, ओड़ै बात करण लागे, जद भूल गए, नहीं तो कोनी भूलां रे। ना, भला बहुआं नै एकली कोनी भेजदी। ले, आज तो एकली भेजी थी, आज तो पाड़ आई होगी पत्तल। शर्म तो कोनी आई होगी बेशर्मा नै। तो फिर के बात होगी माँ, इब जाके ले आवांगे। हाँ। देखिए, ले आए रखे ये थामने पहले। गली में चक्कर काटी जाओ, यो ए काम सै बस। फिर के हो गया माँ, गलती हो भी जाया करै, अर तू ले तो आई। तू का के मतलब होया? तेरी सासू लागूं सूं मैं। आई सै तू तड़ाक तो लागी है आज की। तू जदे तो कहूँ माँ, सासू लागे, तन्ने काम करया चाहिए, हमने करया, एक सी बात सै, के बिजली पड़गी एक दिन लकड़ी ना ल्याए तो। घणी बोलण लागी दिखै है ना। घणी बोलण की के बात हुई माँ, रासर की बात कहूँ, बस तन्ने तो छो मारणा है मेरे ती। घणी ना बोलो, घणी तो या बोल लेगी। के बात बेबे? हैं? के बात है? ना, न्यू बता। ये ताई थी के उड़ै? क्या था? बेरा ना, दोनों दांत पाड़ दिया थी। फिर? आए, आज ए कोनी गई थी गेले, आज ये गालां में दांत पाड़ दिया। हाँ, जिदे गेले रहा करूं मैं। तेरे सुहाण भी कोनी माँ, मासा बोलना तो। अच्छा, तो मेरे ऊपर वो कर रखा है, कितना मन्ने शिकाई है? ना बेबे, तेरे ऊपर किमे कोनी करूं। आए, मन्ने के कह दी थारे ताई? ना, ना ताई, तेरी गलती कोनी। न्यू तो पेटा ना भरता जब इसका, जब बता कहा करूं मैं, क्या दिन की ना है तू, तेरा ना राखणी आंती बहू। ए बहू मेरा आण दे तू। हाँ, मैं दिखाऊंगी बहू क्यूकर राख्या करे। ए रहण दे, इब तो तेरा बहू बहू हो रही सै, दो दिन पाछे नु करेगी हू, रोगे पाल पे कुत्ते रोया करे न्यू। रहण दे माँ, तू के कहना चाहे है? मतलब हम गलत सां, हम तेरी सेवा कोन करदे, हम घर का काम कोन करदे। देख ले ताई, थारा आगे चुगली करा है म्हारी। सुन बेबे, जो बराणी जाइया ना सताओगा ना, मैं तो उससे बड्डा महापापी किसे ना मानती। हाँ बेबे, मेरे कीड़े पड़ जाएंगे, तू नू कहना चाहो सै प्लास्टिक वाले वो भी है। तेरा प्लास्टिक के क्यों पड़े? तेरा तो जिनते जागते पड़े, कम से कम कुरेड़ा तै गे, दर्द तो होगा, तन्ने भी न्यू बेरा पट्टा है। हाँ, किसे की जाई ना दुखी करके के मिल लगा। सही कहे ताई तू। हाँ, हाँ, इस ताई का लत्ता ओढ़ लेना है, और ताई का भी साची दो कुआरे सै, तन्ने भी तो बेरा पट्टा है, और ताई का रूप ही साख सै। तो माँ, ताई तो इन्हें भी आपके बेटे मान बात करे, समझ गई? के बोलण लाग रही है? ठीक बोलण लाग रही सूं। आड़ै रहोगी ना जब भी मेरी ये बहू सै। बता, उनका जाए पाछे के मैं न्यारी ढाल की होगी। लो। पर बेबे, मैं इसी सासू कोन्या, मेरे तो बहू आऊंगी ना, तमने दिखाऊंगी। अक हाँ, बहू न्यू रख्या करे। ए हे, मुंह थप्पड़ का थोड़ा है बिच्चा सै, और मैं तो नू चाहूं सूं तेरे दो दो आनी चाहिए, एक छोरे का है। अच्छा। जितने बेरा पाटा है। फिर और भी भला काम हो जाएगा। एक बार आई है घराली। कर लेगी, एक एक घर का काम कर लेगी। ये सही। तेरे पर तो दो ना उठती, मैं तो छह ना भी डाट के दिखा दूंगी। हाँ बेबे, तू तो ओटे लेगी। हाँ। क्यों तू छाती इतनी चौड़ी ले रही सै? मेरी बात सुन, तेरे के सब बेहुदा दिमाग को जाके काम कर ले भीतर, ला रियाड़ा चबर चबर बोलण में। कसूता पेट में काला ले रही है भाई माँ, तू नहीं डटे। ए, मैं के झूठ बोलूं थी? इसकी सासू भी बेचारी न्यू बरड़ांती हांड्या करती। ठीक, इसका जब समझ में ना आई, इब के समझ में आवे थी? ए, लिया थारी भाण बुण की मैं, इसके ब्याह जावे। ना, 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 हांडवा गलियां में टंग मार दे। ताप हो जाएगा बेबी, मारे किचन। तो कद हो जाएगा, आधे बुड्ढे तो हो गए मैं। हाँ। बैठ जा, दूध ले आऊं तेरे खातर गरम करके। दूध क्या ना, रसमलाई प्या दे इसने और पाट जाएगी या। तै हमा कलेश का घर, और मेरे के लिए बकवास करने की जरूरत कोनी, घणी देर होगी तेरी सुणदी ने मन्ने। मैं इनको सो इतनी ना बोला, चबर चबर है। क्या तै ना बोले? ओए से, भाई ना मत रोवे। ऐसा लंका वाली ढंग से बोले एक तो। मेरा ही तो घर पड़वा रखे सै, मन्ने लंका बोला सै। क्यों? शर्माण ना मैं बेशरम सूं, लत्ता तार रख्या मन्ने। तू रहण दे, सण में भी, तू बण में भी, भाई रोई तो तू सै, कपर भरणी। ए, मैं तो जो सूं, वो पड़ी रहूंगी। ठीक है, मेरे मर जाण दे, जो किमे मर रहा है। रहण दे। मैं तो तने एक बात कहूं। ए, मन्ने किमे ना बात तेरी सुणनी, ठीक सै, मन्ने बेरा तू जिसी सै। ए, ना सुणनी तो अपनी इसी तिसी करा, क्यों कराऊं मैं इसी तिसी? तू करवा ले। हाँ। अरे लुगाई आड़े क्यां तै बैठी है? सही बैठी हूँ, रोऊं मेरी किस्मत ने। कदे तो सोला माथे ही बोल लिया करे। सोला माथे ही बोलूं मैं। क्या हो गया ऐसा? एक तो घर का काम करो, ऊपर तो तेरी माँ की सुनो, हर एक छोटी छोटी बात पे ताने देने। एक बात बता, जब तू घर का काम ना करेगी तो और 5-10 नौकर ल्याके छोड़ दे। हाँ, वे काम कर लेंगे। मैं काम करण खातर कोनी नाटूं, बात बात पे के सुनाणा होया? किसने सुना दी? किमे बात सै वा ही बताओगी। और कौन सुणावै था? तेरी माँ सुणावै है। अरे बावली, तन्ने नू भी बेरा के, बड्डे स्याणे राम ने कहण के बनाए हैं। अच्छा, बड्डे स्याणे कहण खातर बनाए हैं, सारी म्हारे ते ही सुणा दे और छोटे बोलै ही ना। के चाहवै तू, मैं माँ बाप के स्यामी बोलूँ के? मैं न्यू ना कहती माँ बाप के सामने बोल, जायज बात तो कर सके है, उन ते समझा नहीं सकता? अरे पागल लुगाई, वे अपने माँ बाप सै, अर जे किमे कह भी दे हैं तो सुन लिया कर, सुन के एक कान ते सुने अर दूसरे ते काढ दे। अर रही बात कलेश की, जब मैं तो तन्ने सेधता हूँ या किमे कहंदा हूँ ना, तो तू कहंदी भी सुथरी लागे। हाँ, तन्ने तो कर ली तेर ली, भुलोणी आवे तन्ने। चाल पड़ी भी नीचे, आजा। चाल। सारे दिन काम में बड़ी रहे, तेरा काम सामड़ेगा कि ना? के बात सोटा ले रही है, मन्ने समार रही है। अच्छा, माणसां ने समारण तो सोटे कित्ता आवे। मैं तो मिर्च रगड़ी थी, हाथ में लेती धरणा भूल गई। एक बात खड़ी बता तो। एक के दो करे। मैं न्यू कहूँ सूं, किते मिलदे कोनी के कोई? वो हिम्मत आले बाळकां का रिश्ता करवा दे, वे हांडण लाग रहे न्यूए, बिना नाथ के घोड़े, घाल दे तू नाथ। तेरे लगी होगी ना? मेरे लगी होगी जिबे तो मन्ने ताने मिल रहे सै, तन्ने बहू कोनी राखणी आंदी, तन्ने बहुआं का बेरा भी के, तू तो गेल गेल रह सै बाछड़ी की तरियां, न्यू बोल रहा मन्ने वा। अरे उसकी तो आदत है, वा जब तै आई है ना, जब तै न्यू कां कां करे जा है घर में। बहुआं का बेरा के बोल रहा है? अक न्यू तो इसकी सासू रहा करती, इसके गेल्यां या काम की कोनी थी, क्यों कितने ना लेके भाज गई मैं? बताइए मन्ने एक बार। जो ब्याह सगाई हो है ना, आगे पाछे का सारा खानदान देख के हो है। इब अपने कोई छोरी हो, तो अपन न्यू कुएं में गेर आवांगे के? अगला ये लक्षण कोनी ना, इब तो पहले हो लेता ब्याह उनका, क्या न्योरे काढने पड़ते। मन्ने कोनी बेरा स्याणा, चाहे कित्ते ते भी करवा, काली पीली लंगड़ी लुल्ली कित्ते ते ल्या चाहे, फिर उसका छोरिया का बहू जरूर ल्या, उसने भी तो न्यू बेरा पाटा, बहू या चीज हो सै। अरे बहू न्यू रखी जाया करे। न्यू कह सै बहू ल्या के दे दे, बहू कोई खेतां में पड़ी है, अगर हळ बाहे तो गलेट में लिकड़ के आएगी, ल्या के टेक दी। गलेट में कोनी, किसी हो चाहे। बताण तो लाग रही, न्यू थोड़ी कहूँ मैं, तन्ने जमा एक नंबर की हो, वा थोड़ी कही सै। एक बात बताऊं तन्ने? हाँ। मन्ने तो इनका बिचौला बणते लागे है डर। क्यां तै? क्यां तै की है? मैं तो पूरी उम्र का देखण लाग रहा हूँ। सुणे, एक बात और। गलती करेंगे ये, तंग करेंगे ये, बहू इनने राखणी आवे ना कि वो सारा भांडा मेरे सिर पे आके फूटेगा। ना, इसने तो बहू, मैं न्यू कहा, मैं तो बहू है ना, जड़ै भी पैर टेकूंगी, ओड़ै हथेली टेकूंगी। जड़ै थूक गेरूंगी, ओड़ै हाथ दूंगी आगे। ओ हो, मखा तो नई चांद की वा हो रही है, राम राम न्यारी है। मैं इसने जाणू सूं। खिन्नू की इसकी माँ की बणन दी ना कदे, खिन्नू की माँ का गैल इसकी बणी ना कदे, बाळकां गैल इसकी बणे ना। मैं इसने कित तै बहू ल्या दूं बता, उनने और दुखी राखेगी, मेरे ते क्यों पाप करवावे? पाप कोनी स्याणा, देख, मेरे तो बाकी ना रह रही, क्यों कित्ते भी जाऊं ना, ओड़े बस मन्ने ताने मिलण लाग रहे हैं। और मैं के बहुआं ने किमे कहूँ हूँ, मैं शुरू में ना उसके माँ बाप ने यो बात दे के आई थी, अक चौधरण, बहू नहीं बेटी लेके जाऊँ हूँ, म्हारी तो कदे तू मैं हुई ए कोनी, और बीच में आके खूंटा सा इसी रोप दे है। तेरी सासू न्यू सै, तेरी सासू सरूखी इसी सै, तेरी सासू तो बेरा कोनी किसी सै। तो उन बहुआं का आगे इतना खार भरेगी तो वो कितने एक दिन सुनेगी, न्यू बता दे या बात। अरे म्हारी तो वा के होड़ करेगी, म्हारी तो पासिंग में है कोनी, म्हारी तो जितनी गाम में इज्जत सै, उनने कोई बूझे है? गेल जाऊं सूं ना, जद भी न्यू कहेंगी, "ना माँ, हम ही ल्या।" मखा एकली बेचारी दुखी होंगी, किसी ने बोलेंगी आने स्याणे ने, फिर कहूंगी, "फलाने बेटे की वाड़ खड़ी थी।" ना, या बात तो सही मेरी आगे गेल रहूं, अर लुगाई न्यू सोचे सै, अक जाण के गेल रहवे सै। अरे एक बात बताऊं, नई नई बहुआं के साथ सासू ने जाणा भी चाहिए साथ, एकली ना भेजणी चाहिए ना, लोग फिर बात बनावेंगे, लुगाई तेरे ताईं कहेंगी, अक बहुआं पे देख काम करवावे सै, बहू घर तै काढ दी। वाए तो बात हो रही सै, नहीं गेल चली जाऊं तो सुहाण ने, गेल नहीं जाऊं तो उस बड़ रोऊंगी अपने अगले पाछले ने। चल ठीक सै, लुगाइयां का तो काम सै रोण का। अरे करूंगा इसके बारे में भी बात। न्यू सै इनका भी घर खुल जाएगा। राम मेरे ताईं गया था। के काम हो गया? वो ट्रैक्टर ले आया है नया, न्यू बोले, आया भी कोनी, प्रसाद बांट दी मंदिर में। मखा भाई मन्ने तो को बेरा पाट्या ना। फिर न्यू भी कह देंदे, इनको तेरे लिए भाभी ने कोन जाणा है, इनको उलाहना दे देगी भरी पंचायत में, इनको बात हो चिंडाल अरे, न्यू कह था, घरां बेरा पहुंचाया था, इब किसका हाथ पहुंचाया, वो कह के गया कि ना गया बेरा ना। घर में बेरा, अड़े कोई ना आया। ले कोई ना, मैं खा आया यार, तेरे पहुंचा देंगे ना, तेरा चक्कर लागे जब जाइए। फिर के एक चाय कॉफी बना दे, और मैं उनका प्रसाद खा के आया, चाय ना पियाई उनने। एक क्यों जमाने आले रे, दूध गरम कर ल्या दूंगी, चाय। अरे मीठा पर तुरंत चाय बढ़िया लागेगी के? अरे तो फिर दूध फीका ल्या दूंगी, वो पी लिए। किमे ल्या दे, ताता पाणी ल्या दे ची मने। तेरे हाथ का तो ताता पाणी पी लूंगा। बेरा हो तो मने, मेरे हाथ की स्वाद लागे तने चा, और तो कितनी अच्छी लागे ना। हाँ तो प्या दे फिर, अगर हाथ पा जुड़वाओगी बे। भाई खन्नू, बात इसी है, दो तीन बै तने कह ली रिश्ता करण की, और मन्ने भी भाई कोशिश कर ली, लेकिन अगले फिर ते न्यू बूझें सतीश, अक भाई छोरे के करें, बता के बताऊं भाई? बात सुन खन्नू, अरे नौकरी आला का रिश्ता कोनी होण लाग रहा। भाई बात तो ठीक कह सै। वो मेरे लाई तान बेरा कोनी क्यूकर लाग गई भाई, लेकिन ईब तो न्यू समझ ले ब्याह करवाना हाथी का पां हो रहा है। बाकी साधु में घेरा लागण तो लाग जिया, ना कोन लागे सतीश। और मन्ने तो भाई थोड़ी बहुत झूठ साच भी बोली भाई, लेकिन अगला ने पाए ना लिया बता। इब कोरी झूठ तो क्यूकर बोल दियो यार सतीश, आत्मा की गवाही कोनी दे। ठीक सै। तो मन्ने तो कई बार सतीश तै भी कह ली। राम राम। लिया भाई चा। दो तीन बार कह ली, घाल दे किते कंपनी में बात करी है। अर ने कह दे, तैयार होगी, चले जाएंगे। एक काम कर, दोनों छोरां ने किते कंपनी में घाल दे, देश बिना कंपनी खुल रही है। और जो उड़े बात ना बने तो भाई भूंडली बात कह दूं मैं तो, कोई दिन मामा घाल दे, हम तो न्यू कह दें छोरे नौकरी करें। ए भाई फेरे, फेरे, फेरे। बस। फिर कौन बूझे, कह दें भाई छोड़ आए। और बात तो ठीक सै ना, न्यू तो कोनी ले। हाँ, फिर न्यू अच्छा हाँ कोन लागे झूठ बोलना भी। भेज दे, मैं बात कर ली कंपनी में। भाई, मैं तो सती दे, तन्ने बात करी ना कंपनी में, दोनों बालकां ने मैं घाल दूंगा। डट भी जाएंगे। भाई सतीश। भाई ने पर थाला तो करवाना होगा। एक बार तू ड्यूटी तो पकड़वा, वो तो पाछे की बात है, डटेंगे कि ना डटेंगे। और तनखा, तनखा के में मिलती हो, बस न्यू सै। अब ये लोग न्यू देख जाए भाई, छोरे नौकरी लाग रहे हैं, दो पैसे कमावे, ठीक सै। भाई किस तरह ला ले, अपनी बेटी हो तो आप ही अपनी बेटी खातिर के कोन देखते? हैं? सब की सारी जांच पड़ताल कराएं भाई। बाबू के करे सै, छोरे के करे सै, कितनी जमीन सै, किसा खानदान सै। रिश्तेदारियां में फोन कर दे, हाँ, छोरी का उड़े देख्या सै भाई रिश्ता, बताओ के करे सै, कदे झूठ झाट हो। अगला सारी छानबीन तो कराए है। और आजकल तो भाई इसा टेम आ रहा है, बिचौला बण जाण भी डर लागे है। बिचौले कोनी, न्यू बेरा है, अक सारा भांडा तेरे ऊपर फूटेगा। लेकिन फिर भी हम तो भाई बीच में आ रहे हैं, हमारा कोई ना भाई, अगला घर खोला है, हैं? भाई कृष्ण, मैं घाल दूंगा बालकां दोनों ने, और तू अपना विधि बिठवा बालकां की यार। अपना बखत और था, बड़े बूढ़े जो कर दिया थे, वो कर दिया थे। और को जब ऐसा झूठ साच था ना भाई, न्यू बेरा था। अक और कितना तो भाई खेती करके कमा खुआवेगा, बालकां ने भूखा थोड़े तो मारेगा। न्यारा टाइम था, बारात में जाया करते, एक छोरी अगला फालतू दे देंदा, न्यू ले इसने और ले जाओ भाई, हैं, जिब्बे लिया दे सिर पा धर के ने। अरे उस टाइम की तो बात अलग थी खिन्नू, इब तो भाई झूठ ज्यादा चल रही है। कोई आदमी साच बोलेगा तो भी विश्वास कोई नहीं करे। पर बस सतीश, झूठ बोल के रिश्ते होने लग गए आजकल। चल कोई ना, तेरा ये काम बन जाएगा। बस भाई, मैं गंगा नहाए हो जाऊंगा। झूठ बेशक ना बोलिए, आप ही जिस तरह बात करी ना, एक नंबर का आदमी सै, our new बोल्या भाई डट तो जाएंगे तो पक्के भी हो जाएंगे। दे दे, 3 साल तो पहले दे दे, पक्के हूँ कोई। भाई डट जाएंगे, के खाएंगे आड़े फिर, कमाना पड़ेगा। सतीश ठीक सै, अगला करम भाई। हाँ। आप अपना आले कर देंगे, बाकी भाई भगवान की मर्जी। बढ़िया तनख्वाह। बस तो भाई। तो डटेगा तो तनख्वाह तो भाई बढ़िया बनाएगी। माँ बाप तो फर्ज निभा कर, हम तो हमारा निभा देंगे, आगे ना करना। तो भाई खिन्नू या चिंता तो बिल्कुल छोड़ दे तू मेरे पर, सतीश पे वैसे। बस भाई, मैं तो न्याल हो गया भाई। बस तो। ये तो 10 दिन ब्याह के रह गए, तेरा ब्याह ब्याह हो रही थी, ब्याह कद करेगा, बड़का ब्याह कद करेगा? हाँ, 10 दिन रह गए जी। ये मैंने कहूँ, सड़ासड़ काम ने निपटा दियो, ठीक है? और न्योंदे जिसका देने हैं, लिस्ट बना लियो, सारा सामान की लिस्ट बना लियो। और जो वो कहो ना, वो के कहा करें उसने, जाहिर का यो ये, ए, डीजे। ना, ना, डीजे क्या ना है, हलवाई। हलवाई का तो बात करे एक दिन जाकर ने। तो दादरी वाला सुनील है ना हलवाई, बढ़िया सै। अच्छा, उधर करवाओगा कि? और है। ठीक सै। और एक काम और करिए, वो जोहड़ पे है ना, मेरी दो तीन ढब्बण रवे हैं, तने बेरा है, उनका जरूर न्योंदा जाना चाहिए, चूल्हा न्योत का। मैं तो लेकर आऊंगा, फिर वो मेरे लिए तो एक दिन लड़ पड़ी थी वो, ले आऊं तो। फिर तेरी गेला लड़ रही है ना, मेरी गेला तो ना लड़ रही। तू न्यू कहा, ये तेरी बेबे याद कर रही थी, ब्याह में आणा सै। मन्ने तो टेम नहीं लागेगा। कह दूंगा, पाणी के वार पे होगी थी, फेर मान ले किमे बात कोन्या। और न्यू कहूँ सूं मैं तो, वो भात नूंदण भी तो चालांगे। हाँ, आ जा बेबे। हैं? भात भी नूंद का। ठीक सै के? हाँ, ठीक सै। भाई ले यार, ले ले, आड़ै नूंदण बैठ जाओ, ले। ए, ले। ले ताऊ, मैं ही ले लूंगी। ठीक सूं बेबे ताऊ, मैं न्यू कहूँ थी, कोई बात ना, छोटी मोटी बात हो जाया करे, बातां का बतंगड़ नहीं बनाया करते। म्हारा भगवान की दया तै छोरे की सुणी है, ब्याह हो सै, तो सब आने चाहिए। हम क्यों नाराज होवां किसे तै? किस तै हो गए नाराज? मैं आ तो गई। ए, मेरा जिकरा के? तेरा जिकरा कोन्या। तो? तो मैं तो कह आऊंगा सारयां नै। मेरे तो कोन्या रूस रहा। तो मेरी ढब्बण नहीं समझ जोड़ पर रहे हैं। ओहो, छोड़ दे ढब्बणां नै। ना, ये वा बहुत दिल की प्यारी सै। उस गेल्या इसकी कहा सुणी होगी पाणी पात बाबत खेत में, तो ज्यादा करे, रुक एक बार तू। और न्यू करिए, और बरात का है ना, थोड़े तो थोड़े। तो मैं तो घणे आए जा रहा हूँ गाम में। ये माणे ठाणे तन्नै बेरा के बार बार थोड़ी होंगे, दो छोरे सैं, चढ़ा जाए साबत गाम नै। साबत गाम नै अगला का फोन आया सै। न्यू कह सैं, अपने हिसाब के ले आइयो। के बात, लुगाई भी जांगी के? चल आड़। तू लहंगा संभाली बेबे, तू जरूर जाइए। ये मन्नै तो लहंगा की बात कोनी, मैं तो सै ना वो घर वाले में सुथरी लागूंगी। बस तो फिर लुगाई पताई जांगी, तन्नै ना भेजूं। आड़ै खोड़िया कौन करेगा? तू तो वही बात है, खोड़िया करण में एक नंबर की है। खोड़िया ही तन्नै आवे है। चढ़ावे ना घणी। चाची भी जाया करे आजकल ब्याह में, तो जाऊंगी जरूर। चढ़ांती कोन्या, तन्नै खोड़िया का ज्ञान सै, क्यों अपनी बहू गेल्या खोड़िए ना करे है सारी हाण? तो वो किमे ना बोली। साबत गाम में घर गेल न्यूंदा दे दूंगा एक आदमी का, फिर तो ठीक सै। हाँ, ठीक सै। छोरे का ब्याह इसा होना चाहिए। मैं जाऊं सूं बेबे, थमने टेम कोनी मेरे तै बतलाण। ए बतलाऊंगी, एक बार इसने निपटाई दियो आड़े तै। और सुन। क्यों ना निपटा, शांत ही। मैं न्यू कहूँ थी, ब्याह इसा होना चाहिए, न्यू कानां के कीड़े जड़ा दुनिया के, मतलब। कोई कमी कोन छोड़ूं, और बस बोल। मन्नै बेरा सै, कानां के कीड़े सै ना जड़ा। अच्छा, बैठ जा, बैठक में, ठीक सै। हाँ। ये तो लगावांगे भाई। ये तो लगावांगे। पता ही नहीं बिना के हो सै। थोड़ी ना सै। ध्यान रख्या कर आगे तै। के हो गया रे? के हो गया भाई? पथरी का दर्द उठ गया। अच्छा। अच्छा। अरे मैं इस लक्खण तो सै कोनी, न्यूए पीस दे सै काकर करड़िए में, खुआ दे छोरे नै। तो ये तो आराम होगा। और आप बात मान चाल पड़ा सै। सै बाबू। के क्या छोरा? छोरा लेटण दे एक बार। उसका ना पैंट बुशर्ट का मापा दे के आणा है। अरे पैंट बुशर्ट का आग लगा, उन्होंने पूछ ले छोरा के ज्ञान सै, सत्यानाश सै। वो के बात बेटा? न्यू बता, कोट पैंट पर ल्याओगा, अक शेरवानी ल्याओगा? ए माँ, इसने सांस तो ले लेण दे एक बे, तै भी आंदी। ए बे लेट जाण दे। अच्छा, ले। फिर शेरवानी पहरा दी इसतै। ले, लोट जा। पहराओ इसने शेरवानी। वो तो बैठा भी ठीक लग गया है। आराम हो गया होगा। अरे सुआ लागते आराम हो जाया करे। ना, एक और लिया माँ मैं। डॉक्टर ने बोला आराम ना हो तो एक और लगवा। अच्छा रे, घर नै भी लाणा पड़ेगा यो। माँ। ओहो, इतनी बड़ी बीमारी ना है जितना तू मुंह बाण लाग रही है। मुंह बाण ठीक सै मेरे बालक। तन्नै बेरा सै, छोरा का दर्द उठे, ये तो पागल सै, कांटा लागते डॉक्टर के पहुंच जा सै। तम कलह क्यों करया करो हो? अरे मैं तन्नै उसका पाणी प्या दूं, नींबू का पाणी, पथरी कट कट के बाहर आ जाए। नाड़िया में तो रहने दे। और आराम हो जा, कोई बात। मेरी बात सुन, टेंट आले तो जरूर न्यू कहे ये, अक न्यू को सारे घर में टेंट लाणा है, वो फुलझड़ी सी लाणी है लटकण आली। क्या वो टेंट लगवाओ माँ? अरे ब्याह, ब्याह का। बोल रहे ऐसे के? अरे कुत्ते, थारा ब्याह सै। माँ। फिर क्यों कुत्ते कुत्ते करे सै? वो सुनार तै टुम्मा ही कही थी। अरे भाई, टुम्मा का ऑर्डर मैं दिया ही। अच्छा। हाँ। ल्याणी, ल्याणी सै भाई, पैसे देणे सैं बस, ले आवांगे। देख, मेरी आसंग कोनी है, मन्नै कर लेण दे आराम 2-3 दिन, ठीक सै? 2-3 दिन में तो ब्याह ना हो लेगा। फिर न्यू कर, फिर मेरा बाबू ले लिया फिर। अरे मन्नै तो एक वो ले लिए ना, बस पूछा है ना, बढ़िया काम हो रहा है भाई। मैं तैयार हूँ, ठीक सै। मतलब पड़ोसियां का आँख करोगे तम? ए, जाऊं सूं, क्यों पड़ोसियां नै आँख दिखाओ? हाँ, बेबे, ओ बेटा, तू आराम करिए, तेरी माँ की तो आदत सै बाजे ही ढाल बाजण की। यार, न्यू बताओ, या लुगाई बुलाई किसने थी? कुण न्योंदा दे के आया था क्या खातर? कौन बुलावा था? कोई बात कोनी। न्यू बता। अरे बेसा है ना, म्हारा शुभ काम होगा ना, जब भाई आ जाए। गुंडा कोन बोल्या करे सै? ना, गुंडी सै एक। अरे आ जाया करे। अच्छा, बात सुन। हाँ। मैं न्यू कहूँ थी बेटा, अरे बीमारी तो न्यू होती रहा करे, घबरावा के चोट ना लाग्या करती, हो जाएगा ठीक है। छोरा सोनू, तू भी भाई गेल्या जाके ना अपनी उसका बानी का नेप दे आइए टेलर का है। माँ, तू बावली तो नहीं होगी है? वही सिमी सिमाई मिलेंगी, भिवानी बाजार में मिल जाएंगी नेप की। रे, सिमी सिमाई अच्छी कोनी होती, फेरे पे बैठोगे ना, जब बरड़ देसी ना हो जाएंगी, पट जाएंगी वो पजामी सी। ठीक सै भाई, माँ का उजाड़ कर दो। बिना चाह तो आँख भी नहीं खुल रही। किमे चाह की घूंट मिलेगी, कोन मिलेगी? तू यहाँ बैठा था, बैठा मैं। अरे चाह आ जा, चाह आ जा। मन्ने कोन्या मिल रही चाह। मैं भूखी बाणी हांडूं हूँ, कालजा लिकड़न नै हो रहा है। क्यों, के बात बाहर कने या झाड़ू काढण लागी, मखा ले किमे काम मैं कर ल्यूं। मैं तो शर्मांदा कोनी आया, मैं सोची आपे आ जाएगी, आपे। फिर तू ही बणा ले। बंदड़ी कोनी उठी बे? कोन्या उठी है, सांझ नै ताला मार गई रसोई का, ताली अपणा धोरै धर रही है, सारे कै टक्कर मार ली कोन्या ताली। अर इब तई नहीं उठ ली है, बता मैं कित अपणे आगे पाछे नै रोऊं। ताली धरी, फिर ताला क्यों मारो थे? सारे आड़े तो हाँ। बेशक आड़े हाँ, अगली ताला मारने सीख रही होंगी। के बेरा पट्टा है? अर तू न्यू बता, यो कोए उठण का टेम है? अरे वो कुत्ते भी तो डूब गए मेरे, देखो नहीं पाट रे खाट में तै, हैं? तो रुक्का रक्का मार दे रे, बालक सी बात कोन्या। तू मार। आँख कोनी उघड़ी होगी। तू मार रुक्का। ये बेरा लाग गया तन्नै बहुआं का, तेरा चा चढ़ रहा था, हाय रे बहू, हाय रे बहू, हैं? ये मार रुक्का मारूंगा, भूंडा कोन लागूंगा। अरे ओ भाई, ओ पितर, वो उठी है कि ना उठी है? हैं? अरे ताला लागी वा रसोई का, चा पाणी कित बणावां? ले मैं बणाऊंगा चा तो। वा कित बणावेगा? बहू का क्या हो गया भाई? सिर दुखै उसका। आए, उरै नै सी आ। ए, उरै नै आ बैठी। न्यू बता तू, चाह बणा के दिया कर बड़े बूढ़्यां नै, तड़के उठती है। अर तू देखिए, कोड दिन चढ़ रहा है। यो उठण का टेम है के? ना, नू तो पूछण तै गई, अक भाई हार ही ले, बीमार ही ले, तम ठीक हो, उड़ाण तक सूती है तो के बेरा बीमार हो, पर ना, अपणा भोभा भरण की लाग रही माँ तेरा तो। कुछ ना होया बेटा, कुछ ना होया, कुछ ना होया मेरे चांद। अरे सो जा। था भाई, वा चाह सीळी होगी, कुआं पियोगे भाई, पी लियो। अरे बणा राखी सै भाई चाह तो हमने, के बणाण की जरूरत सै भाई? पी लेण दे बाबू घाल के, क्यों छोह क्यों आ रहा है? छाती पे चढ़ दम कर रहा है। शर्म आओ थोड़ी घणी, न्यू देख सूरज कड़ जा रहा है। इसका तो सिर में दर्द हो रहा, तू बणा ले बेटी दो घूंट चा। माँ, मेरे पां दूखैं हैं करड़े। माँ, तमने बेरा कोन, काल तो दवाई दुवा के ल्यावां, संग तो कोनी इसकी। सही कहा है भाई। देवर इनने अपने चस्के मावा जीभ के। करड़े काम कर दिए भाई। कसूता काम करया भाई तुमने तो। ए, क्यों एक चाय अरे बीमारी किसी के बस की है बाबू? के सारे में आ जाएगी भाई। एकदम तै। पहले भी तो बणा के पीओ थे। हाँ, ये तो बहुआं का के फायदा होया? बहू, हाँ, कोल्हू का बैल कोन्या, अक हारी रे बीमारी तो पीट देगी हमने। तो ओड ओड ना उठा करते बेटे, हम भी तो म्हारे जमाने की बहू थे। कर ले, मैं दूध गरम करके ल्याऊं, गोली ले लीजिए। ए बा, मेरे ती प्या दो रे कोई। जब अपणी अपणी बहुआं ती करे, तू भी कर ले किमे, जा, बैठी हूँ मैं आड़ै। पी ले नाल। मंदी की पी ले चाह, क्यों? क्यों? पुचा दी, पुचाओ तो चाह। मैं कित तै पुचाऊं? तेरे नू लाग रही थी, हाय रे मेरे छोरे का ब्याह हो ज्या, ब्याह हो ज्या। चाह बणाओगी जी, पुचाओगी मेरे धोरै, ऊपर तो पड़ेगी चाह। ये बेरा लाग गया। ले नू तो मैं भी बैठ जाऊंगा, ले, ले, नू अगर चाह दी हो तो आ जाएगी। चाह बणेगी ना, जिब आओगी, जिब पीवांगी, इतना कोन्या आवे। तो चाह छोड़ दे इब। रोटी भी छोड़ दी फिर। चाह तो बणे कोनी इस घर में, चाह तो छोड़ देवां। ठीक सै, आज पाछै ना मांगिए चाह। ले मैं रोटियां का हठ करूँ, देखां। देखूं मैं, देखां किसे पूड़े खुआओगी। अरे सुणै है के? हाँ। के करण लाग रही? रोटी बणा ले ना, भूख लाग गई। रोटी बणा ले? इब तेरी माँ ने बणाई तो थी चार रोटी, दो रोटी तेरी बणा दे रे। फिर तैं के करेगी? तैं बणा ले अपणी, माँ ने तो आपकी बणाई सै। मन्ने और भी काम भतेरे हो जा है। इब देख, मेरी ड्रेसिंग खिंडी पड़ी है, वा ड्रेसिंग भी जचाणी है मन्ने दाऊ। अरे मैं गेली लाग के मैं जचवाई दूंगा, एक बार रोटी तो खा ल्यां पहली। अच्छा, तन्ने नू बेरा लुगाइयां के सामान में कुण सा कित धरणा सै? मन्ने तो बेरा है, मेरा सामान सै, उसमें तेरा ना सै। तो मैं ठाली पड़्या मैं के करूंगा, तू बताई जाइए, मैं जचाई जाऊंगा। ठाली? के बात है, नौकरी पे कोन जाणा? कितने दिन हो गए छुट्टी ले, और कितने की लेओगे? तनख्वाह भी कटेगी बड़े ते। तनख्वाह? तनख्वाह किसी, किसी नौकरी? क्यों? नौकरी बताई तो थी, छोरा नौकरी लाग रहा है कंपनी में। के बात, कंपनी में कोन लाग रहे? ना, मैं तो किते कोन लाग रहा। हे भण खाई, नू बता मेरे खर्चे क्यूकर ठावैगा फिर तू? तेरा ब्याह तो बड़ी जल्दी करवा दिया। अरे ये तो तेरी माँ रांड ने झूठ बोल दी। झूठ के बोल दी इसमें? तो तेरी माँ ने तेरे बापू ने झूठा बोली सै, साच कौन सी बोली सै? तन्ने क्या चीज की जरूरत हो, मैं ल्याऊंगा, तन्ने क्या मतलब है? ल्याऊंगा जब ना, जब तू कमाता होगा। कोई बात कोनी, आराम तै बोल एक तो। देख, इब्बी भी आराम तै बोलण की बात करे है। मैं तो सदमे में जा ली, बता इसे आदमी गेल्यां ब्याह दी, जो किमे कमाता ही कोन्या। इसमें सदमा वाली कौन सी बात सै? मैं तो शुरू तै ही कोन कमांदा किमे भी। देख, रोवे सै। मेरी माँ तै बात करूंगी, मैं ना रहूं तेरी गेल एक मिनट भी। जब तेरे धोरै रपिये कोना, तो तेरे धोरै रह के करूंगी के? अरे रुपया के करना तन्ने, ब्याही तो मेरे आ रही है तू। ब्याहली तो आ रही सूं, पर खांगी के आड़े, मैं भीतर में टक्कर मारूंगी के? किसी बावली बात करे, भूखी रखांगे तने? खाण ने मिलेगा। हाँ, मिलेगा ना, तो एक काम कर, पहला नौकरी लाग ले, पाछे इतना रोटी मिलेंगी, इतना रोटी ना से। अरे सुन तो। जा क्या उस दिखा काम। फिर है ना। आहा, इब आवेगा मजा। सही बाज रहा बर्तन। लोगां के स्वाद लिए से। घी तो इब गल्या से मेरा तो। बहू कोनी राखणी आवे, नू राख्या कर बहू, मेरी तलाकण है। सही से, मजा आ गया जमा। जमा पूरी हो गया आज तो। के करण लाग रहा से, खप्पर भरणा तावला सुन ले। के हो गया, क्यों घणी राजी हो रही है, के पा गया तने? मन्ने के पा गया? आज बेरा पाट्या से उसने फांडी ने, अक बहू न्यू राख्या करन से। खड़्या खोसड़ा बाजण लाग रहा से। घणी राजी ना होया करे, कदे वा राड़ तेरे घर में आ बड़े। क्यों? मेरे घर ने क्यों आओगी? अर मन्ने तो बहू राजी राख राखी से उसने। मेरा बहू आ जाएंगी, मैं नू राखूंगी, मेरा नू आ जाएंगी, तन्ने बेरा कोनी। ना मन्ने तो कोनी बेरा था, तन्ने तो बेरा है इब, इब तो बेरा पाट्या, अक बहू न्यू राखी जाया करे। जब उसने बेरा पाट गया ना, अक तू उनका जूत बजवा कर इतनी राजी हो रही है। के सुने है? मन्ने थोड़ा बजवाया से, आपे बाज रहा, मैं तो गली में जाऊं थी और फिर अलग दी सुनी, जिब डट के देख के आई हूँ मैं तो तसल्ली तै, किस किस का के बाज रहा, उसकी चोटी उसका हाथ में और उसकी चोटी उसका हाथ में। माँ। हाँ बेटा। दो टमाटर ल्या दे, चटनी बना लेंगे। ए, आज तो दो टमाटर नहीं फोड़ ले तसल्ली तो है, उससे की खा ली। अर मरुआ गेर लियो। बेरा ना बेटी, तेरी माँ तो घणी राजी हो रही से। कसूते पूरे हो रहे आज तो। झगड़ा उनका हो रहा से, हेमलता के। मेरे स्वाद लेती वा, अक बहू नू राखी जा कर, आज क्यों बाज रही है मेरी तलाकण का लड़ाई? घणा ऊपर ना उड़ना करया करे, न्यू कह रहे, जिसी सोचे ना उसी ये बन भी जाया करे। फिर तू हांडेगी गालां में, लुगाइयां ताई कहती है कि मेरी बहू मेरी सेवा ना करे, मेरी चोटली पाड़े हैं। किसी बात करण लाग रहे हो स्याणा, मन्ने तो कदे कही है कोनी, अर मन्ने तो बहू कोनी, मेरी बेटी बना के रखी थी। बाबू, मेरी माँ साची कहण लाग रही से, वा ताई है ना, रोज मारती सिखा सिखा जाया कर दी, आज देख ले उसका गेल बन गई ना खाटी। बेटी कोई किसी ए हो, किसे के बारे में गलत नहीं सोच्या करें। वो भगवान देखे से, जो जिसी सोचेगा, उसी उसमें भी बन जाएगी तो। बाबू, फिर ताई ने शर्म कोनी आई, जद माँ के खिलाफ मारते भड़का के जाया करती? देख ले स्याणा। मैं तो न्यू कहूँ। ताई ने तो बहू आती, थम न्यू बोलो। मेरी बात सुनो थम। हाँ बेटा। इब छोड़ के आया हूँ घर ने। किसने? अरे किसने छोड़ आया? उसने, सोनू ने। क्या बात है? अड्डे पे जा रहा था, न्यू बोला गोली खाऊंगा। अरे राम, ए राम, मेरे तो बड़का बता भाई। तो कोनी आई। ये बहवा दिए, बहवा दिए, ये म्हारे ऊपर यो कलंक और लगवाओगे। कम कोनी वा, तीसरी चल वा, सहज की ना से मिंडक मार वा। अरे तो कवा तो गिए के मैं आपस में कहा सुनी होगी, होगी, अन्ना ताई कमावा कोनी, पड़ा पड़ा टिक्कड़ पाड़ा है। वो कह्या करे चुगलखोर चुगली में राजी, मिंडक राजी पाणी में, वो तो वा से। तू भी चुगलियां में राजी रह। मैं क्या एक घंटे तो उनका जिक्रा छोड़्या हो तो बता दे, न्यू नहीं अपने घर ने संभाल ले, अपने घर में शांति राख ले ना, उन आली राड़ ना अपने घर में ल्या के बाड़े। म्हारा तो घर सही से, के कमी है मेरे घर में? इब देख। हाँ। तन्ने मेरे तै जिद करी थी कि उनके बालकां ने ब्याह दे, मन्ने ब्याह दिए, ब्याह दिए, सारे काम करवा दिए। तो मेरा उन तै कोई लागा देगा कोनी, ठीक से, पड़ोसी के नाते उनका भला कर दिया मन्ने। तो मन्ने कौन सा बुरा चाह्या है? मैं बुरा चाहती तो न्यू कहंदी, उसके छोरे ने रांडे हांडण दे गालां में। मैं न्यू कहूँ। है तो और से, हाँ। भला कोनी। सुनाण लाग रहे हो, मेरी माँ आपकी जगह सौ की सौ से। हाँ। ठीक से बेटी, सही से तेरी माँ ने। ले माँ, इसका राह कर दो। ले राह करूं, ले राह करूं तेरा, तेरा राह करूं, ले। कई दिन हो गए तने। कितना ही पीट लो जी बाबू, खड़े होइए। ना क्या नहीं असर पड़ा है इसका, सही बांगड़ मार लियो। पीण की, हैं? उठ दे बस, दारू दिखे से और के मैं दिखदा है नहीं। और सुन। सोवा जब दारू। मरेगा के? गल गया भीतर तै। पिया ना करता। क्यों लुटवाण लाग रहा हमने? पड़ ली इस खाटली में। न्यू बता, किसने पैनी सिखाई से? न्यू बता, न्यू बता। तेरी जान लूंगी आज मैं। के पड़ गया? देख, खुली ऊंघ सी तेरी, हैं? शर्म लिहाज तो बेच खाई ने। आड़े तै खड़ा होके बाहर खाटली पे जाके पड़ जा है, उड़े तै उठ के आड़े आके पड़ जा है। क्यां तै दूसरा कोई काम कोन्या के? अरे तो ठाली माणस के करेगा? सोवेगा। तो ठाली सै क्यों? नू बता दे ना, कमा के कोना खाणा के तने? अरे तो डट जा, कोई नौकरी नाकरी लागेगी, जिद्दे कमाई खांगा। अक इब न्यू किसे के जाके हाथ पांव जोड़ूं, मेरे कन तो पायां में लत्ता कोन गेरया जा। नौकरी लागेगी, ना, ब्याह तै पहले तो बड़े कहते कंपनी में जा रहा है, वो तो बैंगलोर रहवे है, कंपनी में उड़ै काम करे है, बढ़िया कमावे है, इब कड़े हुआ कमाई? ये पूले किसने फूके भाई? तमने फूके सैं, मेरा बाप तो कह के ना गया थारे ती। हाँ, मैं तो यार 4-5 महीने मेरे मामा जाया, थोड़ा रंग रोगन करूँ था। अच्छा। हाँ। इसका मतलब तो तमने सरासर झूठ बोली ब्याह खातर, हैं? झूठ बोल के ब्याह करवाया है? कोई सरासर वाली बात कोनी, कोई माड़ी मोटी बोली होगी यार। या माड़ी मोटी झूठ है के? आराम तै बोल, आराम तै बोल, गाम कट्ठा हो जाएगा। न्यू सोचेंगे, देखे, इनकी बहू ने तो जमाए। अरे गाम तो, गाम लिकाड़ वाले काम कर रखे तमने, इकट्ठा होण तै के होया था, तो होका पाणी बंद करना चाहिए, जिसे तरह लक्षण सैं। होका पाणी ना, हमने बता के किसी का टाबर भजा लिया के? किसी का टाबर ना भजाया लिया तम झूठ बोल के। ठीक है। बात सुने, आग बाहर का चक्कर काट रखे हैं, फालतू मत ना बोले। हाँ। जब पहले बेरा होंदा तो उसे आग में तेरा धक्का दे देती मैं। हाँ, जित तो मैं धोरे बैठी थी। संकट कटता तेरा। न्यू काम कोना चाले, ठीक सै? कुकर चलेगा, तू बता दे। कमावेगा जब काम चलेगा, मन्ने कोना बेरा, तू नौकरी करे, कुकर लेवे। पर मैं न्यू ठाली आदमी ना भुगत सकती। देख, नौकरी इसी हथेली पे तो धरी कोनी, अर इसी गोज में कोनी घल रही ना, ले काट के नौकरी लेके जाऊंगा। तेरा जी तो हथेली पै आ सके है, फट काट दूंगी। हाँ। अरे बकवास है। वैसे ठीक सै, मन्ने मार दे, कोई और दूसरा खसम कर लिए। शर्म आनी चाहिए, सारा खानदान ने बता री मैं, टप्पर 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 जबान चाले उसकी। हैं, वो झूठी तीन जहान की, उन्हें शर्म नहीं आई और झूठ बोलते हैं। ओए। तम ही थे के म्हारे खातर ना दीदे? सुन। म्हारे क्यों फोड़े तने? अरे तो कोनी फुटे ही बे तो, डट जा, दे डांट ले। अच्छा, और भी कसर रह रही, मतलब और भी फोड़ेगा ही बे? देख। कान खोल के सुन ले, माणस और माणस का बीच है तो कोई काम धंधा लाग जा। न्यू खाली मैं भी ना बैठण दूं। रुक जा, आज जाऊंगा गाम कानी, ठीक सै? किसी का चेजा चेजा लग रहा होगा ना, तो बात करके आऊंगा। माँ ने भावै घर का काम है, हैं? झूठे झूठ बोल बोल के इसे छोरे का ब्याह दिया मेरे, उसने घर का काम भी भावै सै। तो घर का काम तो करवावेगी। क्या ते करवाऊंगी? और गेंदे के फूल मंगवा द्या, माला बनाया करियो। हेरा फेरी का चक्कर में एक एफआईआर में भीतर जागा तू, तू बोलण जोगा सै के? देख सुन, ये समझा कर तू, ये ना करे ना। देख, जेल जेल का नाम ना ले, म्हारे तो जाडा चढ़ जा। अरे जेल तो मेरे दादा ने कोन देखी थी। तन्ने दिखा दूंगी पर मैं, ना तो सीधे पाई हो लिया कर, ज्यूकर कहूँ। काम तो करेगी, तेरी माँ के टूट गई बे, हैं? नहीं होता क्यों? हरामखोर वा झूठी दूती सारा गाम की। अरे डट जा, न्यू ना बोले। उसका मुंह पे जाके ना कह आऊंगी मैं। उसका मुंह पे कह देगी ना, मैं नहीं कुछ, तेरा टांग पे टांग धर के पैड करेगी। हाँ। हाँ, पैड करेगी, टांग उसकी साबत सै, क्या पे टांग पे टांग धरेगी वा? कुछ तुड़वाई हांडै वा डेढ़ टांग। बेशक ना वा न्यू चाल दियो। सही कही है किसे ने, आखै ना सबने अपणा कर्मा का मिल्या करे। जिसी वा हर रहा है ना, उन्हें सही सजा मिल रही है। मेंढक की चाल है। बोलूं के माने? बोल दे, डरूं हूँ मैं, खुद बोलूंगी उसने जाके। बात सुन ले, मेरे ताई सौ कह ले, उस ताई किमे कहने की जरूरत कोनी है। तैं किसे की बेटी के भाग फोड़ दिए, करता रही वा इसी। है, इंद्रलोक की हूर है कि मैं उसे के मैं नहीं कह दूंगी मैं। इंद्रलोक की हूर कोनी, वो प्लस टू कर रही है, तने इंग्लिश इंग्लिश में मार देगी। मार देगी, देखूंगी मैं। हाँ। तो प्लस टू कर रही है, हाँ। कर रही है वा, झूठ बोलना में प्लस टू। और तन्ने तो नार पर डंडा भी कोन लगाना आंदा। तन्ने, तू तो पढ़ा दिया होगा, एलएलबी कर गया होगा तू तो, पढ़ी लिखी माँ की औलाद। तू जा, जाओ जी, जाओ आप। खड़ा हो, क्या करना, ले जा। मेरी पानी गरम करना आऊंगी। हाँ? खड़ा हो ले, कमाओ ना तो यो काम तो करेगा। खड़ा हो ले। रो तेरी दादी के फेरे हो जा, मैं दादा दादी के फेरे हो तेरे, भाज जा सुसरी वा। करे बकवास, पहन चपला ने। माँ! हाँ, तेरी माँ पे करवा दिए पानी, मेरे बाप, मन्ने तो पानी गरम चाहिए ना खातर। जा, खड़ा हो ले, तावड़ा। न्यू कर स्याणी, सीळा। तावड़ा उठ ले, पकावा मत मने। सीळा तो ना लेना है। करूँ मेरे बाप धोरै मारूँ फोन? ना, तेरे बाप बताऊँ थारी झूठ? ना, ना, तेरे बापू धोरै फोन मत ना करिए। ना, क्या ने ब्याह होई बे? अरे। माँ बेटे, असली खानाबदोश सौदा अड़ै सारा। टींगरां की नींद पूरी नहीं होंदी, माँ की झूठ पूरी नहीं होंदी। अच्छा, बहू मिल गई बैठे बैठाए ना, के चाहिए और। ये बहू भुगती जाओ सारी जिंदगी इनका लाला ने। कित गई है? खीने। हाय। सारा बेमतलब की बात। और माड़ा ऊंचा बोल ल्यो। के है? महाभारत मचा द्यो। क्या तै? देखी जागी जो बनेगी वा। यो घर कोना, कुरुक्षेत्र मैदान ला लिया। कुरुक्षेत्र तो भी भूंडा सै। बारणे दो तीन लुगाई सुणन लाग रही थी। के रो के गई है, तुमने न्यू बेरा है? हमने क्यों रोऊंगी? रो, हाँ। आपके घर क्या ने? अपने घर क्या ने? इतनी उम्मीद ना थी जितनी तुम कर रही हो। ठीक है, के कर दिया? ना काम की ना काज की, बैरी तो शेर भर नाज की। क्यों हथबाजी कर रखी है तुमने? क्यों? क्या तो कलेजा भर दिया मेरा। ना झूठ क्या तो बोल रही थी? अगर मेरे छोरे तो कंपनी में लाग रहे थे, तेरे छोरे न्यू हांडैं धक्के खाते। ए, रुक। तेरे ते कमी छोड़ दी के क्या है की? ए, मैं क्या है, न्यू बता दे ने। के ना नंगड़ मिलता? हो नंगड़। ना नंगड़ हाथ में रसोई में सामान ना मिलता। पैसे, खाना, डंगराम। खाण खाण पे जीवां हां। और के, कित जाओगी? आगे भी हमने बहुत चाहिए है। के चाहिए तन्ने इसा? ज्यूकर तन्ने यो घर चाहिए ना, हमने भी न्यारा घर चाहिए अपना। किसका न्यारा? म्हारा। न्यारा ले आओ अपने बाप के तै। क्यां तै बाप के तै ल्यावां? बाप ने छोरी दे दी तेरे ती, नंगड़ा ती तेरा ती, वो कम है? ये बाप तेरा भी पेट भर दे। छोरी? कौन सी छोरी दे दी? हम। हैं? हैं मैं? अरे, न्यू सोच्या करे, बुढ़ापे में अक सासू का, ननद का, सुसरे का, सबका काम करां। अर तम कै दीन की भी कोन्या। तू है इस दीन की, तेरी सेवा करां? क्यों? जी तो इसा करा है, तेरा चरा ने, तेरा गर्दन मरोड़ दूं तेरी। मैं न्यू कहूँ, मेरे गेला उल्टी सुल्टी बात ना करे, समझ गई? तन्ने ठेका है। सुत्ती ना ठाऊं तमने कदे। सारा धंधा खुद पीटूं मैं। झूठे इतनी बोल रखी, सुत्ती ठाण की तेरी औकात सै कोन्या। अच्छा, औकात पर ना जाओ। ना, क्या करेगी? तो बहुत कुछ है। क्या करेगी? क्या करेगी? देख क्यूकर पहनी थोपड़े आली। करवा ले, किमे करवावै। मैं बताऊं के के करवाऊंगी? क्या करवाओगी? मैं बहुत कुछ सकूं। कुछ ना, हाँ। डमडमा है बाजी जा। हाँ, डमडमा है बाजी जा। मन्ने ना बेरा था अक इसी निकम्मी बहू होया करे। हम तो दांत की निकम्मी हाँ। हमने भी ना बेरा था इसे झूठे सै आड़े। ना, हम भी ना मार। कोई बाप अपनी बेटी ने ना खंदावे इसे नंगड़। मन्ने तो जब न्यू भी ना बेरा था, थारे बाप पूतिया ने, थारी माँ रांड ने किमे सिखाए ना। तू रांड है। तू रांड है। तेरा ऊतिया, मेरा बाप तक मत ना जावे। उसने झूठ बोल के किसी की बेटी ना बढ़ोई। ठीक सै? क्या मैं झूठ बोल दी? खानदान ना, ना, क्या काम करो? छोरे मेरे ना लाग रहे तो करण लाग रहे हैं ना काम। क्या करो? सारा दिन खाट तोड़े और किमे ना करते वे। हाँ तो फिर तोड़ी जाएंगे। ऊपर मुंह करके। नहीं, तोड़ी जाएंगे खाट, तमने खाण ने रोटी ना मिलती। कोना चाहिए इसी रोटी जो तेरे शान पे धरी हो। फिर कित भाजोगी भाई? ठीक है, क्यों भाजां मैं? तन्ने भजा जाणा, हम ना भाजां। हम ना भाजां। ये तेरे खानदान के कोना। सीख के ये आई हो। अरे ये देख, मूंग और मसूर की दाल है, शर्म ना आती इसने कड़े लड़ना है। तर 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 तर, बड्डे छोटे की कोई शर्म है कोन्या। उघाड़ा सौदा। हाँ, हाँ, वो तो दिखा है, कुण उघाड़ा है, नंगड़ो, सबने दिख पड़ा है तो। हे बेबे, ये दो जोड़े हाथ, ठीक है, थारी गेले मुकदमा अपने पै टल जा है, नहीं जा। करे मत। जितनी गिरी होड़ तम सो ना, ओए होए। और खानाबदोश, इसा मन्ने धरती पे कोई नहीं। वो तो दिखा है, खानाबदोश कुण है, शर्म लिहाज किसका कोनी था। आज यो जंजाल आवेगा। तू बोलण जोगी कोनी, धक्का ही बोल रही है बेशर्माई में, नुगरी है नुगरी। ठीक है। या भी देख के बोल जाणा सै। ए पड़न दे, ये तो इसे की नाक में दम करना है। चल, जिसा इसने म्हारे गेल करया है, उसा करवा लेगी। मेरी बात सुन सोनू, छोटी मोटी बात घरां में नुए हो जाया करें, टेंशन लेने की किम्मे जरूरत ना है। अरे छोटी मोटी बात कोनी भाई, खड़्या लठ बाजे सै। देख, वो तो जमा पिलाण धर के सर पर ने म्हारा गेल हो रही लुगाई, बेरा कोनी भाई, ये बहू आई सै के। काका नहीं सा रिश्ता करवा हमारा तो, कुंवारे ठीक थे हम। न्यू कहा करें भाई, लांडे कमा खा लें, सही था। दो कासण हो ना, खुड़क्या भी करें। ये तो भाई दो कासण घुर रहे, ठीक सै, ये तो छड़दम तार सौदा हो गया। अरे मेरी बात सुन, चाचा ती दोष देने की जरूरत ना, अरे ब्याह दिए तो भी उसकी गलती, ना ब्याह हुआ तो भी उसकी। अरे, अरे थम ओडेड कुंगर हो रे, तीनों बराबर के, गाल में बैठे सुथरे लागो हो के? कोई छोरी छापरी आवे, बहू होटली आवे, अपने घरां कोई जाओ ना भाई। घरां किसका जावां काका? थारे जाओ और किसके जाओगे? और म्हारे घरां जाओगे? घरां जांदी तो रामायण छेड़े जा है। रामायण तो छेड़ाएगी। अन्न ताई कमाते कोन्या, पड़े पड़े खाओ सो। न्यू नहीं किते बाहर चले जा, किते दो पैसा की नौकरी पकड़ लिया, के मोर के में काम धंधा कर लिया। पर ना, हमने तो स्वाद आ रहा है भाई, बैठे बैठे खान का। नौकरी मिले कोन काका, किसको जाके नहीं कर लिया? के? नौकरी कोन मिले? अरे नौकरी भिजवाए थे सतीश ने, पर थम डटो जब तो। दो दिन डटे अर गूंच गए मामा के। मामा के ब्याह रहा था, उड़े पड़े रहते तो तनख्वाह भी बढ़ती, घर में पैसे आते, कलेश ना होता। अर तू रे, तू क्या करे अड़े? काम भेजा था ना, खड़े हो ले। बाबू, मैं जाऊं था, इनने धक्के ते बिठा लिया होगा। धक्के ते बैठा लिया, बना दूंगा तेरी मीटिंग। अर थम चले जाओ घर ने। चले जाओ काका। ले, मेरी ओर तो थम गाल में बैठे रहो दिन रात, मन्ने के करना है? देख ले भाई। देख लिया भाई, ठीक सै, पहले तो फांसा में फंसा दिए, अर बोले घर ने चले जाओ ने, बेरा कोनी, या राजनीति ना समझ रही। चल देख, खैर दो टिकड़े सिक रहे हो तो खावां। हेमलता, ये क्या दुखी हो रही बेबे? बस बेबे। तो रोवे क्यों सै? छक ली। हैं? छक ली जिंदगी तो। हे बावली, बहू आई सै, इबे देख उनके रंग ढंग, सेवा बाड़ी। मन्ने तो बेरा कोन था बहू राखण का, तेरा आई सै तो तू राख बेबे कोई दिन। मन्ने ना अक और की, हैं? दूसरे के ढोल सुहावणे हो। वो कहा करे ना, अपना बलती ना दिखे, पाड़ बलती दिख जा। मन्ने न्यू सोची थी, माँ किते न किते तेरे में गलती है। ज्यां बहू उल्टी सुल्टी बोलै है, पर आज न्यू मेरा पट्या है। रोवै ना नै। तू बड्डी भाण सै, रोंदी अच्छी ना लागै। ना ए, बस। मन्नै तेरे ते बहुत कही। फिर के हो गया? दूसरी नै थोड़ी ना कही सै। मेरी लागै थी, किमे अपणा रिश्ता था, जिब्बे तो तन्नै कही है, न्यू थोड़ी ना कही है। बताऊं भाण, बहू गेल्यां तन्नै राखणी आवै है, मन्नै कोनी आती। ना बेबे, बहू तन्नै भी राखणी आवै है, एक अपणी सोच का फर्क सै। बहुआं कै आगै बहू बण के रहवां नै, जिद बहू सही रहै सै, उनकै आगै आगै हांडू बेटी बेटी करती। अर तै भी न्यू करेगी ना, तो तेरी भी न्यू रहवेंगी। अरे, मैं सारा काम करूँ घर का, फिर भी उनकी बोल में, जुबान में रस कोन्या। मैं कित कित के के करूँ, न्यू बता। उधर देख, आ गया। भाभी राम राम। ये के बात भाभी, न्यू किस तरह? आंख्यां में आंसू? कोई ना भाई, के हो गया? गलती हो रही सै। वो बहू लागी होंगी स्यामी बोलण नै। अर जद या मेरे तै लड़्या करती बिटोड़िया में, तन्नै बहू राखण का कोनी बेरा, अपणी बहुआं नै भी तो बर रखी जाया करती ना। कोई ना, तो बातां ना गाया तो मैं तो स्याणा को बुरा ले रख्या ना। नई नई आई सै वे, इब ज्यूकर संभालेगी उस बड़ा चालेंगे, हैं? हमनै बेरा तेरे में देख कोई कमी कोन्या, तन्नै तो पूरी उम्र धंधा करया है सै, ये निकम्मी औलाद होगी ना, इनका के करे? सही। और मैं तो आई बस समझाऊं जब भी मिलै हैं, पर उनका दिमाग में तो मेरी बात बड़ती है कोनी भाई। बेट्यां कै गेल्यां सै बहू, न्यूए बहू कोनी एकली। सब तै बड्डी गलती तो मन्नै आड़ै कर राखी है। हाँ। अक दोनों छोरे काख में राखे, कदे बाहर काढे कोन्या। यही तो बात है। यही तो गलती। ये बहू बात गेल्यां न्यू कह दे, थारा नाण खाण नै तो सै भी कोन्या। ये हम तो बहुआं की भी गलती कोनी बता सकां। ना, ना। बता भाई, उनके आदमी जब किमे काम धंधा नहीं करेंगे, तो वे कितने सहन करेंगे? रोंदी अच्छी ना लागे। सब सही हो जाएगा। टेम बीतेगा ना, सुन। जब सारे काम सही हो जाएंगे। बेबे, सब कहैं सैं लाका झांकी, कोई देखे न्यू कह देंगे, अनीता धोरै हेमलता रो रो के आवै सै। शर्म तो मन्नै भी, मैं तो हंस के टाल दी सूं। ना बेबे, न्यू क्यूकर कहण दे, पाड़ द्यूं बीचों बीच, जो तन्नै कोई कह दे तो। बात राम राम। यो ले, देख ले बेबे, न्यू पी के आवै सै। हम भी भुगतण लाग रहे हैं। अर कदे न्यू ना कहूँ अक मेरी बहू न्यू सै। थारले तो इसतै फिर भी ठीक ए सै। यो काम तो ना करते, उठ दे दारू तप्पड़ आला। बेबे, यो तो मुंह भी उस्से तै धोवै सै, ना रोवै। ये तो ठीक सै म्हारे बालक भाई। बस। सही करके सैं वे, थारे भी सही है सैं। अर उन छोर्यां नै मैं लगा दूंगा किमे काम धंधे। ठीक सै, मेरी जानकार का एक सै गुड़गाम में, उड़ै कंपनी में बात करके उन्नै भेज दूंगा। आज न्यू बेरा पट्या है अक मेरे में बहुत कमी है। मैं तो ऊँ स्याणी बणी हांडूं थी। दूसरे में कमी काढणी बहुत आसान हो है, पर जब बंदा अपणे भीतर झांकै है ना, तो उसनै न्यू बेरा पट्टै है अक तू गलती कड़ै कर रहा है। आज वो जब सुणावै है ना मन्नै, ना मेरा भाभी, तेरे में तो कोई कमी कोन्या। ए बस। सारी ढाल की दुनिया सै, बता। हैं? सब किमे देख रख्या तन्नै। अर मेरे तो पहली आई थी। किमे ना हो रह्या। किमे ना हो रह्या। हो रह्या पेट में। तेरा हो रह्या था मेरे ख्याल तै। सत्यानाशी। जा तू भीतर भाज ले। जा, घणी बातां में ना बड़्या करे। सुन, के मिलेगा? रोण तै किमे काम ना चालै, अर आगै तै बेटी बेटी कर, सारे काम ठीक हो जाएंगे। ठीक सै ना? आगै तै आकड़ में ना बोलै। न्यू बेटी, दो रोटी दोगे तो खा लूंगी, अर ना दोगे तो बोल बाली बैठी सूं। थारा ए घर, थारा ए बार, किमे करो। अरे तो उन बहुआं नै के कह सै यार? अर ना वे इसनै घणी कहती। वे तो उनके कारण चिंगर रही हैं, छोरियां कारण। तो अर उनका इलाज मन्नै बता ए दिया। तो उनकी कर लूंगा बात, भिजवा दूंगा कंपनी में, बता। एक दो डांट उन पै मार दे ले। न्यू कह रे भाई, सब किमे छोड़ के आ रही है आजकल यार, या का यो भी तो सै नै, अक माँ बेटियां की मेर ले सै। सारी बीमारी तो उरै सै, मैं तो आडे हाथ ल्यूं सूं इसनै। जब कहो है। हाँ, कैसा नहीं आई बात? या बात कह। देख ले, अर मैं तो इसनै सोमबीर नै काट दूं, गंडासियां गिर है। अरे, वो म्हारा तो एक रह गया, यो थोड़ा हम खा रहे के मैं करना था उल्टा सीधा, जब हम तो इस तरह घणी कहते भी कोनी। दो घूंट चा बना ल्याऊंगी। ना, ये तो जा। बेबे, मन्नै बेरा तू चा पिया कर। ना, ये तो कहन जी ना कर। ठीक सै भाभी, तू चिंता ना कर, ठीक सै? मैं करवा देगा बालकां नै। अरे बेबे, मेरी कई ओड़ माफ कर दी। कोई बात कोनी बेबे, मन्नै तो माफ कर राखी सै हेमलता। अर घणा दिल पर ना लिए मेरली बात नै। देख बेचारी के दुर्गति हो रही। तो वा ए बात सै, ये जे तो लिकड़गी मुंह तै, जी तो बहू आई कोनी थी स्याणा, जिब कह दी। हाँ, तो के बेरा था, बात की तरियां बात काट दी, न्यू तो कोनी देखी। अब सब कहें घर घर झांकणी, सब कहांगी। अरे तो आगे का किसन नै कोनी बेरा रे। वो और तो अपना बेरा। चल ठीक सै, धारां टेम हो रह्या सै दिन छिपण नै। एक काम तो करिए। के करूं? एक बार इनके घरां जाके उन बहुआं नै समझा के आइए। मानेंगी ना स्याणा, आजकल तन्नै बेरा नै सिक्की पाड़ी आवै सै, मेरी और चोटली पाड़ के हाथ में दे देंगी। जाऊं सूं मैं। मान जाएंगे, जा, कर ले। सतीश। हाँ भाई। भाई ये बिराणी जाए देख, आ रही सै। चूल्हा आगे बैठेंगी। अर इन्हें 70 चीज चाहिए सै, जिब्बे तो रोटी पाणी बनाऊंगी मैं। ये म्हारली पीपली से सै भाई, किमे करां कोन्या। ये ना करी तो न्यू बता कुआ जोहड़ सिमट ज्या सै। आज का टाइम पर करदी करदी काम कोन चालता। हैं? इन्हें किमे समझा दे भाई, इनका पल्ला पड़ जाए। भाई खिन्नू, मैं तो समझा के घाले थे। मखा भाई, जब डट गए ना 2-3 साल, तो सरकारी नौकरी ने भी माफ करोगे, इतने रुपये हैं। हमने तो न्यू सोची थी देवर, अगले ब्याह पाछे, बेल घल्या पाछे, अर ये समझदार हो जाएंगे भाई, इनका लाग लपेट हो जाएगी। झूठ साच बोल के ये ब्याहे, हम भूंडे होए हैं, अर आज उड़े हैं जड़ै पहले थे। समझणा ए ना चाहते किमे। अरे एक दूसरे ने देख के आदमी समझ ज्या सै। अरे औरां ने देख ल्यो गाम में, थारे जितना निकम्मा कोई सै के? अरे ओड ओड हो रे, थारे माँ बाप सदा थोड़े बैठे रहवेंगे, ये भी बूढ़े होंगे, खाट में बैठेंगे, सेवा भी करनी पड़ेगी इनकी। अरे हम तो सरकारी नौकरी की बाट देखां। सरकारी ना मिलेगी तो करो कोनी भाई, सरकारी मिले नहीं, प्राइवेट थम करो नहीं। देख ले भाई, इब उम्र लिकड़ जाएगी। और भाई सतीश, वो दुकान थी कपड़े जूते, अच्छे काम चाल्या करदा। इब इनका ब्याह में कर्जा ठाणा पड़्या, वो सामान तो सारा बेच दिया, वा दुकान दुकान रह रही सै। अर भाई कर्जा उतर जाएगा, अर मन्ने किमे पैसे है दे दे, और दुकान ले ले भाई। अरे दुकान को अच्छी बात करे। अरे बैठा दुकान में दोनों ने। कोने बैठे हैं? सामान तो कोने, कितना सामान सामान। सुनो भाई, देख कृष्ण, किमे तू दे, किमे मैं दूंगा, बस दुकान भर ले सामान की, दोनों ने बिठा दे। और जब भी किमे ना करया, जब के करांगे? भाभी, एक बार शुरुआत तो करके देखो, पैसा की थारे कोई आंट कोनी, पैसे मैं अर सतीश करांगे, थारे कोई ब्याज बट्टा ही लाग नहीं। जब थारे पे हो, जब दे दियो। हाँ भाई, के करोगे? देख लो। बोलो भाई। ठीक सै। हाथ जोड़ां थारे आगे। ना, मैं तो अरे थारे माँ बाप पर थमने जमा ए दया ना आवे, ये तो काला बळद के ज्यूं कमाण लाग रहे हैं और थम उड़ाण लाग रहे हो। भाई कृष्ण, बात सुणे, रात ने मैं बैटरी लेके लिकड़्या, चांदनी रात, कीड़ नाल रे, रातू बग्गे न्यू, ये फसल की टाइम पे फसल लिकड़े थी, रात ने भी दौड़ लाग रहे न्यू। मखा भाई, ये के करेंगे भाई? अरे उनका तो पेट भी कोनी। आप ही माणस सां, किस तरह सर ज्यागा? वो भी इकट्ठा करां अपना अनाज। तो मैं तो काम करने तैयार हूँ बाबू, देख मैं कोई किमे ना होने दूँ। गाम के गाम में और कर लियो यो काम। भाई, तैयार करण ने तैयार सो ना काम करण ने, तो कहने की जरूरत ना पड़नी चाहिए। थम इतने समझदार खुद सो, बालक हो उसने समझा भी दे। अरे थारे ताईं समझाते हैं ना, हमने भी शर्म आवे सै। सारा ज्ञान सै तने दुकान का, अर इन दोनों धोरे राख, तने रहना पड़ेगा धोरे। अर तू साथी रहिए भाई खिन्नू। भाई मैं तो इतना, मेरा जी भीतर में सै ना, इतना मैं गेली रहूं, कड़े जाऊंगा नहीं यार। मैं बताऊं, एक बै इनने आमदनी दिखण लाग जाएगी ना आती, जब इनका आप पर मोह पड़ जाएगा, फिर तू बेशक तो टाल कर दी दुकान पर जाने की, आप संभाल लेंगे। बस सतीश, इन बहुआं ने भी कह दो। मार देंगे। अरे बेटा, थम भी रोला ना करो भाई। बार बार मैं जान की धमकी दे दे हैं। ना करे कोन जा। रोला तो सारा इनकी झूठ की, इनकी कमाई का था। हमने के बुरा ना लागे, हमारी जिंदगी खराब हुई, और के करां हम फिर मरदे। ना, ये हमने समझा दिए बेटी, सारे काम सही हो जाएंगे, कमाण भी लाग जाएंगे। हैं? रोला झगड़ा करे तो के फायदा बता? और आज तड़का भी आनी चाल पड़ी भाई, सामान ये भी चाल पड़े थे चाचा और भी। आज रुपये पे दे जा भाई, चल, आज। चल, वो रुपये लिया तड़के, फिर हम चलां, सामान दुआ ल्यावांगे। दे देने सतीश और के सुन लियो। 12 महीने तो यहाँ भाई। ठीक सै, 12 महीने। दे भाई, बाबू ले आया था, हमने के पड़ी। ठीक। आजा। आजा भाई। चाल भाई सतीश, तेरा भला हो भाई। तू सुन ले। क्या रोण ला रही भाई? भाई, पी रहा कोई नहीं। मेरे भी अकेला पी तो नहीं। मैंने भी आज दारू छोड़ दी। बढ़िया काम हो गया। मारो ना ये। तड़का तो हम ही दोनों भाई दुकान पर जाया करेंगे। चले जाओ बेटा, यो घर बस्या का बस्या रह जाएगा। ना तो है ना, न्यू सोच लियो, तेरी माँ जिंदे जी मर जाएगी। थारे तो हाथ जोड़ के प्रार्थना करूँ बस। तो हो जा चुप है। माँ, तू भी ना माड़ी सी बात पे आंसू टलका दे। माड़ी सी कोना, बहुत बड़ी बात है। राम राम भाई। आ जाओ रे। स्टोरी इसमें यो था कि पहली बात तो या अक भाई बिना कमाए घर नहीं चाल्या करते। दूसरी बात या कि जब तक बहू घर में नहीं आती ना, उसने नहीं बेरा पटता सासू ने अक बहू राखी क्यूकर जाया करे। ज्यूकर मैं बड़ी बड़ी बात मारूं थी, अक तन्ने ना राखणी आंती, तन्ने ना राखणी आंती। बहू सब ने राखणी आवे है। जब रहण आली हो तो दोनों हाथां ताली बाज्या करे। इतना है बहू और इतनी है सासू। अर भाई एक और हम तो यही सीख देना चाहवां थे, बहू है ना, चाहे कितने बड्डा खानदान तै हो, चाहे गरीब खानदान तै हो, घर का भेद नहीं देना चाहिए। सही। क्योंकि जब घर का भेद दिया गया ना, तो लुगाई सर पे बैठे बैठे फिर। तो भाई, यो छोटा सा हमारा समझाने का तरीका था आप तई। आप बहुत समझदार हो और आपका प्यार, मान सम्मान मिलता रहे। हम कलाकारां ना आपके खातर नई नई वीडियो ल्या के देवांगे, अच्छी अच्छी वीडियो ल्या के देंगे। वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हिंद।